तुं'दी अमरनाथ यात्रा गी सुचारू ढंगा कन्नै संपन्न करोआने गी लेइयै सांझी सुरक्षा कांफ्रेंस दा कीता गेआ आयोजन। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ जे पक्के संकल्प कन्नै अग्गें बधा करदा मुल्ख दी सेवा करना मेरे लेई ऐ गर्व आह्ली गल्ल। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें नमीं दिल्ली दे प्रगति मैदान च पैह्ली राष्ट्रीय सिखलाई कॉन्क्लेव दा कीता उद्घाटन। ते आईसीसी खिताब जित्तने दा भारत दा इंतजार नेईं होआ खत्म। आस्ट्रेलिया ने विश्व टेस्ट चैंपियनशिप दे फाइनल च कप्तान रोहित शर्मा दी टीम गी दित्ती शिकस्त। नमस्कार, डोगरी खबरें दे इस बुलेटिन च तुं'दा स्वागत ऐ ते पेश न खबरां विस्तार कन्नै। अगले म्हीने दी पैह्ली तारीख थमां शुरू होआ करदी इस ब'रे दी अमरनाथ यात्रा दी सुरक्षा लेई बडगाम कश्मीर च सुरक्षा बलें ते नागरिक प्रशासन दे अधिकारियें दी सांझी कांफ्रेंस दा उद्घाटन कीता गेआ। एह्दा मकसद पवित्र गुफा लेई सुरक्षा दे पुख्ता प्रबंध करने लेई नागरिक ते बक्ख-बक्ख सुरक्षा एजेंसियें बश्कार नेड़मा तालमेल, संपर्क ते सैह्योग बनाई रक्खना हा। रक्षा मैह्कमे दे प्रवक्ता मुजब, बैठक दौरान हासल करोआई गेदी म्हत्तवपूर्ण ते व्यापक जानकारियें यात्रा दी सुरक्षा कन्नै सरबंधत मामलें उप्पर बारीकी कन्नै चर्चा कीती गेई। प्रवक्ता ने दस्सेआ ऐ जे यात्रा गी घटना मुक्त तरीके आयोजित करवाने गी लेइयै आपसी तालमेल उप्पर बल दित्ता गेआ। ग्रामीण विकास ते पंचायती राज मैह्कमे दियें कमिशनर सचिव मनदीप कौर होरें आखेआ ऐ जे श्री अमरनाथ जी दी यात्रा दे रस्ते च बालटाल ते नुनमुन आह्ले आधार शिविरें समेत रुकने आह्लियें सभनें आरजी थाह्रें उप्पर 4000 शौचालय स्थापत कीते जाङन। दूरदर्शन समाचार कन्नै गल्ल करदे होई उ'नें आखेआ जे यात्रा गी सुचारू ढंगा कन्नै करोआने आस्तै साफ सफाई दे सब्भै प्रबंध बेल्ले सिर कीते जा करदे न ते इ'नें शौचालयें दे प्रबंधन आस्तै सैकड़ा वर्कर ते सुपरवाइजर तैनात कीते जा करदे न। जीरो लैंडफिल बनाने के लिए, सेग्रीगेशन के लिए और लोगों में अवेयरनेस के लिए, यात्रियों में अवेयरनेस के लिए, प्लस जितने भी पार्टिसिपेंट्स हैं, स्टेक होल्डर्स हैं, चाहे वो लंगर वाला हो, चाहे पोनी वाले हों, चाहे हमारे अपने स्टाफ के लोग हों, यात्री हों, वो सब यात्रा को स्वच्छ रख सकें और इसके लिए उनकी जो जिम्मेदारी है, उसके बारे में अवेयरनेस क्रिएट कराने के लिए भी हमारी एजेंसी इन प्लेस है और वो अपना काम शुरू कर चुकी है। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें अज्ज आखेआ ऐ जे पक्के संकल्प कन्नै अग्गें बधा करदे राष्ट्र दी सेवा करने लेई उ'नेंगी अपने उप्पर गर्व ऐ। अपने इक ट्वीट च hashtag 9 Years of the India's First च मोदी होरें आखेआ जे बहुमुखी प्लेटफार्म थमां आत्मनिर्भर भारत तोड़ी मेक इन इंडिया दी हर इक गतिविधि भारत लोकें दी शक्ति ते भावना दी तसदीक करदी ऐ। श्री मोदी होरें एह् टिप्पणी भारती जनता पार्टी आसेआ मोदी सरकार दे 9 ब'रे पूरे होने उप्पर मुल्ख भरै च आयोजित कीते जा करदे बक्ख-बक्ख प्रोग्रामें दे बारे च कीती गेई ऐ। प्रधानमंत्री होरें एह्दे च अपनी सरकार आसेआ राष्ट्रीय पैह्ले ते नजरिया अपनाने ते राष्ट्रीय सुरक्षा दी प्राथमिकता बारै इक लेख बी सांझा कीता। उ'नें सरकार दी राष्ट्र पैह्ले विदेश नीति गी उजागर करने आह्ले होर बी केईं लेख सांझे कीते। सीनियर भाजपा नेता ते रक्षा मंत्री राजनाथ सिंह होरें कल आखेआ जे मोदी सरकार दी गतिशील माली नीतियें ते प्रोग्रामें कारण भारत ने दुनिया दी सिरे दी पंजें अर्थव्यवस्थाएं च अपनी थाह्र बनाई लैती ऐ। श्री सिंह होरें मोदी सरकार दे 9 ब'रे पूरे होने उप्पर बिहार दे रोहतास जिले दी जमुहार थाह्रा उप्पर बोला करदे हे। उ'नें आखेआ जे म्हत्तवपूर्ण माली फर्म दा आखना ऐ जे 2027 तोड़ी भारत दुनिया दी त्री बड्डी अर्थव्यवस्था बनने दा लक्ष्य हासल करी लैग। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें अज्ज नमीं दिल्ली दे प्रगति मैदान च पैह्ली राष्ट्रीय ट्रेनिंग कॉन्क्लेव दा उद्घाटन कीता। इस कॉन्क्लेव दा मकसद मुल्ख भरा दे सिविल सेवा अधिकारियें आस्तै सिखलाई आह्ला ढांचा मजबूत करना ऐ। एह्दी मेजबानी समर्थ निर्माण आयोग पासेआ कीती जा करदी ऐ। एह्दे च बक्ख-बक्ख केंद्री सिखलाई संस्थानें, राज्य प्रशासनिक सिखलाई संस्थानें, इलाकाई ते जोनल सतह दे सिखलाई इदारें ते अनुसंधान संस्थानें थमां तकरीबन 1500 नुमाइंदे हिस्सा लै करदे न। बक्ख-बक्ख केंद्री मैह्कमें, राज्य सरकारें ते मकामी प्रशासन दे अधिकारी ते निजी सैक्टर दे माहिर कॉन्क्लेव दौरान चर्चा च शामिल होङन। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें कल टेलीफोन राहें दक्खन अफ्रीका दे राष्ट्रपति मैत्रिपाला साइरिल रामपोसा हुंदे कन्नै ब्रिक्स सैह्योग दे बारे च चर्चा कीती। दौनें नेताएं होर बी नेकां क्षेत्रीय ते वैश्विक मामलें उप्पर चर्चा कीती, जिंदे च इस ब'रे दक्खिन अफ्रीका दी अध्यक्षता आह्ले ब्रिक्स सैह्योग मामला बी शामिल ऐ। दौनें नेताएं आपसी सैह्योग उप्पर बी गल्लकत्थ कीती, जेह्ड़ा लंबे इतिहास ते लोकें दे आपसी सरबंधें उप्पर आधारित ऐ। प्रधानमंत्री होरें इस ब'रे शुरू च 12 चित्तरें दी भारत भेजने लेई दक्खिन अफ्रीका दे राष्ट्रपति हुंदा धन्नवाद कीता। राष्ट्रपति रामाफोसा होरें भारत दी अध्यक्षता च जारी जी20 दी सभनें पैह्लकदमियें लेई अपना समर्थन देने दी गल्ल आखी ते एह् बी आखेआ जे ओह् तौले गै भारत दे दौरे उप्पर औङन। दवै नेता आपसी संपर्क बनाई रक्खने उप्पर सैह्मत होए। केंद्री कानून ते न्याय मंत्री अर्जुन राम मेघवाल होरें कल बुड्ढा अमरनाथ मंदिर मंडी दा दौरा कीता ते इलाके दे बक्ख-बक्ख विकास कम्में उप्पर चर्चा कीती। अपने दौरे दौरान मंत्री होरें श्री बुड्ढा अमरनाथ मंदिरै च मत्था टेकेआ ते पूजा च शामिल होए। मंदिरै दी प्रबंधक कमेटी ने मंत्री होरें गी इस पवित्र मंदिर दे इतिहास बारै जानकारी दित्ती, जेह्ड़ी इस क्षेत्र दी इक समृद्ध ते प्राचीन विरासत ऐ। दौरे दौरान मंत्री होरें मकामी लोकें कन्नै बी गल्लकत्थ कीती ते उंदी समस्याएं गी धरोइयै सुनेआ। इस्सै दौरान मंत्री होरें इस इलाके च चला करदे विकास कम्में उप्पर चर्चा लेई अधिकारियें ते मकामी नेताएं कन्नै बैठक लाई। चर्चा दा मुक्ख विशे इस इलाके च सड़कें ते सैलसफा ढांचे दा विकास करना हा। गुड गवर्नेंस का बेहतरीन नमूना है। केंद्र सरकार दे 9 ब'रे पूरे होने उप्पर सरकार दी उपलब्धियें गी उजागर करने लेई सांबा च लोआई गेदी बड्डी नुमाइश च अज्ज दूए ध्याड़े बी लोकें दा बड़ा मता उत्साह दिक्खने गी लब्भा। अज्ज नौजवानें ते होर दूए लोकें दे अलावा पंचायती नुमाइंदे, आशा वर्करें ते नेहरू युवा केंद्र दे स्वयंसेवियें बी एह् नमैश दिक्खी। सांबा दे डिप्टी कमिशनर अभिषेक शर्मा होरें बी इस नमैश च लाए गेदे सब्भै स्टालें दे अलावा ऑडियो विजुअल प्रोग्राम बी दिक्खे। इस मौके उप्पर युवा सेवाएं ते खेढ ते सेह्त सेवाएं दे वक्ताएं शाइनिंग इंडिया दे विशे उप्पर अपने विचार प्रगट कीते। उ'नें बक्ख-बक्ख मैह्कमें आसेआ लागू कीती जा करदी स्कीमें गी उजागर कीता। समारोह च चमन मट्टू ते पार्टी आसेआ पेश कीते गेदे सांस्कृतिक प्रोग्रामें ने लोकें दा मन मोही लेआ। इस समारोह च मुक्ख आकर्षण हे खेढने आह्ला हिस्सा, वीआर जोन, सवाल-जवाब ते ड्राइंग प्रतियोगिता। समारोह दा समापन इनाम तकसीम करने ते रिफ्रेशमेंट कन्नै होआ। तो ये इनोवेटिव एक इवेंट है, इसको आपने बड़े ही प्रोफेशनली इसको ऑर्गेनाइज किया है और साथ में ही डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशन को भी एक मौका दिया है कि जो भी स्कीम्स हैं, जो भी डिपार्टमेंट्स के काम चल रहे हैं, उनको लोगों तक बताएं। प्रदेश भाजपा दे महासचिव संगठन अशोक कौल होरें भारती हज कमेटी दे मैंबर एजाज अहमद हुंदे कन्नै अज्ज वैमिना श्रीनगर च हज हाउस दा दौरा लाया ते हज उप्पर जाने आह्ले अकीदतमंदें कन्नै गल्लकत्थ कीती। अज्ज 340 यात्रुएं गी लेइयै दो हवाई उड़ानां श्रीनगर ते अंतर्राष्ट्रीय हवाई अड्डे थमां सऊदी अरब ताईं रवाना होइयां। सबको मुबारकबाद। सीमा सुरक्षा बल ते बंगलादेश दे सीमा रक्षकें बश्कार अज्ज महानिदेशक सतह दी 53मीं सीमा तालमेल कांफ्रेंस शुरू होई, जेह्ड़ी 14 जून तक चलग। कांफ्रेंस दौरान बीएसएफ दे महानिदेशक डाक्टर एसएल थोसेन हुंदी अगुवाई च सीमा सुरक्षा बल दा भारती डेलीगेशन बंगलादेश दे मेजर जनरल नजमुल हसन हुंदी अगुवाई आह्ली सीमा संरक्षणें दे डेलीगेशन कन्नै मलाटी करङन। इस कांफ्रेंस उप्पर बन्ने दी राखी करने आह्ले दौनें मुल्खें दे बलें बश्कार बक्ख-बक्ख मुद्दे ते बेहतर तालमेल बारै गल्लबात करने आस्तै लोआई जा करदी ऐ। इस दौरान बन्ने उप्पर होने आह्ले बक्ख-बक्ख चाल्ली दे अपराधें उप्पर नियंत्रण पाने ते आपूं च सूचना दा बेल्ले सिर आदान-प्रदान करने उप्पर चर्चा कीती जाग। दौनें बलें बश्कार पिछली कांफ्रेंस जंदे ब'रे ढाका च लग्गी ही। जी20 विकास मंत्रियें दी बैठक अज्ज वाराणसी, उत्तर प्रदेश च रम्भ होई। भारत दी जी20 अध्यक्षता तैह्त लग्गी दी 3 रोजा बैठक दी प्रधानता विदेश मंत्री एस जयशंकर होर करा करदे न। एह् बैठक 13 जून तोड़ी चलग। भारती विदेश नीति दे मकसद उप्पर लोआए गेदे सैमिनार च बोलदे होई जयशंकर होरें आखेआ जे यूक्रेन युद्ध दी शुरुआत च 20,000 भारती विद्यार्थी उत्थै फसे दे हे। असें ऑपरेशन गंगा चलाइयै सभनें विद्यार्थियें गी भारत बापस आह्नेआ। इस चाल्ली दे अभियानें थमां पता लगदा ऐ जे असेंगी अपने लोकें दी किन्नी चिंता ऐ। उ'नें आखेआ जे जिसलै बी संकट होए तां अस अपने देश दा विश्वास करी सकने आं। उत्सव के रूप में हम लोग मनाएंगे, वो उनकी ये आशा थी, उनकी अपेक्षा थी कि हम इसमें से हम दुनिया को हमारे जो सांस्कृतिक, जो मुख्य, जो सांस्कृतिक केंद्र जो भारत है, वहाँ हम दुनिया को ले जाएं। तो ये G20 आप ये नहीं समझिए कि ये सरकारी कार्यक्रम है या कोई अंतर्राष्ट्रीय, हम सब लोग मिलकर जो कॉन्फ्रेंस, सम्मेलन जो करते हैं, इससे कुछ और ये बहुत बड़ी बात है कि ये लोग जो आएंगे, जो काशी आएंगे और जो बाकी जो सात जगह जो जाएंगे, उन सबके मन में भारत का एक चित्र होगा जब ये वापस जाएंगे। भारत दे कंट्रोलर ते ऑडिटर जनरल आसेआ कल्लै थमां गोवा च भारत दी G20 अध्यक्षता तैह्त सुप्रीम ऑडिट संस्थानें दी 3 रोजा बैठक लग्गा करदी ऐ। एह् संस्थान G20 मुल्खें दे ऑडिट सरबंधी संगठनें कन्नै जुड़े दे न। कंट्रोलर ते ऑडिटर जनरल गिरीश चंद्र मुर्मू होर कल उद्घाटन आह्ले समारोह गी संबोधित करङन। ऑस्ट्रेलिया, ब्राजील, इंडोनेशिया, दक्खिन कोरिया, रूस, सऊदी अरब, तुर्की, बांग्लादेश, मिस्र, मॉरिशियस, नाइजीरिया, ओमान, स्पेन, संयुक्त अरब अमीरात, मोरक्को ते पोलैंड थमां एह् संस्थान सम्मेलन च हिस्सा लैङन। इंदे अलावा आमंत्रित देशें दे अंतर्राष्ट्रीय संगठनें दे प्रतिनिधि बी हिस्सा लैङन, जेह्दे च नीली अर्थव्यवस्था दे जिम्मेदार मसनूई ज्ञान आह्ले द'ऊं क्षेत्रें उप्पर पैह्ल दी बिनाह उप्पर चर्चा कीती जाग। लंदन दे ओवल मैदान च खेड्डे गेदे ICC विश्व टैस्ट चैंपियनशिप दे फाइनल मैच च भारत 209 रनजें कन्नै हारी गेआ ऐ। इ'यां 2013 थमां ICC दा खिताब जित्तने ताईं भारत दा सौका जारी ऐ। टास जित्तियै ऑस्ट्रेलिया गी पैह्ले बल्लेबाजी करवाने दे बावजूद भारत ने ऑस्ट्रेलिया गी पैह्ली पारी च 469 रन बनान दित्ते, जेह्दा पूरे मैच दे नतीजे उप्पर असर पेआ। जित्त आस्तै 444 रन्नें दे लक्ष्य दा पीछा करदे होई भारत दी टीम अज्ज मैच दे खीरी ध्याड़े पैह्ले सत्र च गै सत्त विकटां मुहाइयै मैच हारी गेई। टूर्नामेंट च भारत दी फाइनल मैच च एह् लगातार दूई हार ऐ। ऑस्ट्रेलिया ने एह् खिताब पैह्ली बारी जित्तेआ ऐ ते हून ओह् अंतर्राष्ट्रीय क्रिकेट चैंपियनशिप दे सब्भै खिताब जित्तने आह्ली पैह्ली टीम बनी गेई ऐ। राष्ट्री टीकाकरण तैह्त हून तोड़ी कोविड-19 दे 220 करोड़ 67 लक्ख थमां बद्ध टीके लाए गे न। जंदे 24 घैंटें च 946 वैक्सीन दे टीके लाए गे न। महामारी कारण अजें तोड़ी 5,31,891 मौतां होई चुकियां न ते मुल्खा च कोविड थमां नरोए होने आह्लें दी दर 98.81 बनी दी ऐ। देसै च जंदे 24 घैंटें च कुल सक्रिय मामलें दी गिनती 2501 कोला घट्ट होइयै हून 2450 गै होई गेई ऐ। उधमपुर च लाए गेदे इक सादे ते प्रभावशाली समारोह च मन्ने-परमन्ने दे लिखारी ते कवि बलराज बख्शी हुंदी लिखी दियें आसानियत 2 ते मिट्टी ते मौसम नांऽ दियें द'ऊं कताबें दा विमोचन कीता गेआ। अंजुमने फरोगे उर्दू J&K Jammu पासेआ करवाए गेदे इस कार्यक्रमै गी मन्ने-परमन्ने दे लिखारी खालिद हुसैन होरें प्रधानता कीती ते साहित्य अकैडमी पुरस्कार कन्नै सम्मानित प्रकाश प्रेमी होर एह्दे च मुक्ख परौह्ने हे। बलराज बख्शी होरें गी बिहार ते उत्तर प्रदेश दियें उर्दू अकैडमियें आसेआ नेकां पुरस्कार हासल होए दे न ते जम्मू कश्मीर सरकार ने उ'नेंगी लाइफ टाइम अचीवमेंट पुरस्कार बी भेंट कीते दा ऐ। के अफ़आल व अस्मा दर्ज है। ये काम आज तक कहीं नहीं हुआ। बर्रे-सगीर में किसी ने इस सब्जेक्ट को, इस मौजू को छुआ ही नहीं एक्चुअली। तो ये एक मेरी, मैं कह सकता हूँ कि पहली मर्तबा ऐसा हुआ है कि उर्दू का ये एक काम किया गया, मंजर-ए-आम पे आया है। उर्दू को उन जगह सांबा स्थित सैंट्रल यूनिवर्सिटी ऑफ जम्मू दे त्रीयें बीटेक इलैक्ट्रॉनिक्स ते एवियोनिक्स दे विद्यार्थियें गी तिरुवनंतपुरम, केरल दे अंतरिक्ष विज्ञान ते टेक्नोलॉजी दे भारतीय संस्थान च इंटर्नशिप प्रोग्राम च हिस्सा लैने आस्तै चुनेआ गेआ ऐ। इस प्रोग्राम राहें इ'नें विद्यार्थियें गी अंतरिक्ष विज्ञान ते टेक्नोलॉजी दे क्षेत्र च नमां तजुर्बा ते जानकारी लैने दा मौका हासल होग। केंद्री यूनिवर्सिटी जम्मू दे वाइस चांसलर प्रोफेसर संजीव जैन होरें इ'नें विद्यार्थियें गी शुभकामनां भेंट कीतियां न ते आखेआ जे इस प्रोग्राम कन्नै इ'नें विद्यार्थियें दा शैक्षणिक ते व्यावसायिक विकास होग। छन्नी जम्मू च अज्ज सीआरपीएफ दी 76 बटालियन आसेआ अपने मुक्ख दफ्तर च रक्तदान कैंप लोआया गेआ। बटालियन दे कमांडेंट होरें कैंप दा उद्घाटन करदे होई आखेआ जे कुसै दे जीवन गी बचाने लेई रक्तदान च निस्वार्थ भाव कन्नै कीती गेदी सेवा ऐ। उ'नें आखेआ जे इस कैंप दा मुक्ख उद्देश्य लोकें गी रक्तदान दे म्हत्तव बारै जागरूक बनाना हा, कीजे साढ़े आसेआ कीता गेदा इक लौह्का जनेहा नेक कम्म कुसै दे परिवार च खुशियां पैदा करी सकदा ऐ। जैसा कि मुझे डॉक्टर साहब भी बता रहे थे कि एक जो ब्लड डोनेट करता है, वो तीन लोगों की जान बचाता है। तो एक बहुत ही अच्छा कॉज है, बड़ा अच्छा काम है और बल्कि ब्लड डोनेट तो रेगुलर बेसिस पे करते रहना चाहिए। और हम इनको यही समझाएंगे कि जैसे अभी कर रहे हैं, आगे भी ब्लड डोनेट करते रहें और समाज में, सोसाइटी में सीआरपीएफ का योगदान देते रहें। Thank you, sir. Dogri खबरें दे इस बुलेटिन च बस इन्ना गै। देओ इजाजत। नमस्कार।